माँ, ए माँ। हाँ बेटा, आ गया। हाँ माँ, चा बना ले। बनाऊं बेटा। दे आया पाणी वाणी खेत में? हाँ माँ, खेत में तो होया। ले बनाऊं बेटा चा भी। कोई ना माँ, चा फेर पी लूंगा मैं। कोई ना, पहले तू अपना काम कर ले, फेर पी लूंगा चा तो मैं। ठीक सै बेटा, पाणी ताता ही करूँ थी तेरे ती न्हाण ती। अच्छा, मैं नू कहूँ था माँ। हाँ बेटा। देख के बढ़िया दिन आ गए, हैं? हाँ। मनीषा भी अपने घर बार की होगी। हाँ। और भाई खेती में भी कद सही झोटा लागा, मन्ने लागे। इब तो चिंता ही खत्म होगी। चिंता खत्म होगी। इब तै नू सै, आपां ने एक किल्ला डिगाया ना मनीषा के ब्याह में, दो बच गए। अर यो दो किल्ल्यां में तै इतना कमाऊंगा कि सारा तक कर्जा उतर जाएगा। अर इन दो किल्ल्यां के 4 किल्ले, 5 किल्ले, जितने भी होंगे, मैं दिन रात मेहनत करूंगा माँ। हाँ बेटा, तन्ने अपने हिस्से की जमीन बेच के बहुत बढ़िया काम कर दिया। अर नू सै, हमने और के चाहिए था? इतना बड्डा घर बार उसने मिल गया। और? वा सुखी, तो हम सुखी। एक बात सै देख, मनीषा के अच्छा बड्डा कुणबा है और हाँ फिर बेटा। ब्योंत भी बहुत ठाडा है। बेटा, हाँ। मनीषा के कर्म। बाकी नू कहा करें, जिसकी धी बेटी सुखी होया करे ना, उसका पूरा जहान सुखी होया करे। हाँ बेटा, नू तो सै। अच्छा माँ, मनीषा का फोन आया था, आने की कहती, आई नहीं। हाँ बेटा, मन्ने भी बेरा लाग गया था, आना था उसने। आती होगी ले, कोडाणे की बस है उसकी। वो 12:30 आली में आना था उसने, इब देख ले 4:30 हो ली, इब लगता आई नहीं। लास्ट। कदे बेटा अड्डे पे खड़ी हो। ना, अड्डे पे तो मैं इब आया ना सूं खेत में, तो कोई ना था। माँ, ए माँ। ले, आ गई मनीषा। आइए, आजा मनीषा। और भाई ठीक है? हाँ, बढ़िया बेटी। राम राम माँ। राम राम। ठीक ठाक। हाँ, ठीक सै। हाँ, मैं ठीक हूँ, थम ठीक सो? और मौसा मौसी? सारे ठीक सै। और कुलदीप का क्या हाल है? वो भी ठीक सै, उसका क्या हुआ था? तन्ने तो तड़के ही आणा था बेटी, तू तो इतनी वार करके आई है। ए हम तो माँ, सूख गए तेरी बाट में। मेरी बस लेट होगी थी, थमने बेरा तो है। चलो कोई बात ना। ए, बस्सां का तो इसा ए काम सै बेटी। हाँ। चल, भीतर चल। हाँ माँ, इब चा बना ले। हाँ, इब बना। और मैं नहा ठीक है माँ। तेरा तो नहाना ही पूरा ना हो बेटा। मनीषा, तू कद आई? मैं इब्बे आई हूँ भाभी, और ठीक सो के? मैं तो ठीक सूं, तू अपनी बता, तू ठीक सै? मैं भी जमा ठीक सूं। इब आड़े बात करते रहोगे, चाय पानी बना, चल। आजा, आजा। ठीक। ए माँ। हाँ बेटी। भाई का काम किसा है? ए बेटी, जिसा काम चल रहा है, उसा खा ल्यां हां। बस कुल मिला के दाल रोटी का तो चल रहा सै। और खेती बाड़ी किसी हुई प्यार? बस बढ़िया हो रही है, भगवान की मर्जी सै सारी। माँ, तेरे तै एक बात करनी थी। हाँ, बोल बेटी, के बात करनी थी? वो तेरा जमाई कोनी के? हाँ, कुलदीप। हाँ। हाँ। वो नू बोल्या, मैं कोई कारोबार शुरू करूंगा। अच्छा, बढ़िया बात सै बेटी, फिर कर लेगा। और तू तेरा जमीन का हिस्सा ले ले। तन्ने नू बेरा है बेटी, तू के कहण लाग रही है? जमीन का हिस्सा? तन्ने बेरा है, एक किल्ला तेरे ब्याह में डिगाया था, उसका कर्जा आज तक ना उतरया है, और तू फेर मांगण ती खड़ी होगी। तन्ने किमे ना किमे शर्म आणी चाहिए, तू के कहण लाग रही सै? इसके भी बाल बच्चे सै, यो भी तो अपने बालकां ने पालेगा, पढ़ाओगा, लिखाओगा, बड्डी नौकरी पर लगवाओगा, हैं? इसका भी तो गुजारा चालना चाहिए। माँ, जो भी किमे मैं कहूँ ना, मजबूरी में कहूँ हूँ। कुलदीप ने साफ कह दी मेरे तै, इब की बार आओ तो अपना हिस्सा लेके आइए, नहीं अपना घरां ए बैठी रहिए। बेटी, थमने किमे सोचना तो चाहिए, उसने भी सोचना चाहिए। अक ये क्यूकर कमा खावें? किल्ला का तो बेटा इसा ए सै, आज होगी फसल, तड़कै ना होवे। मैं के करूँ माँ, इब उसने तो या बात कह के घाली हूँ। ठीक सै बेटा, मैं करूँगी तेरे भाई तै बात। करिए माँ जरूर, मेरा घर ना उजड़ जा कदे। ना बेटी, इतनी आगे तै क्यों बोले तू? मैं बात करूँगी, किमे ना किमे तो समाधान करांगे तेरा भी। ठीक सै माँ। ए मेरे मालिक। माँ, सोनिया, कित रह गई? हाँ बेटा, आ गया तू? हाँ माँ, आ गया। मैं तो तेरी ए बाट देखूं थी। और कित गई सोनिया, कित गई? आड़े भीतर है बेटा। अच्छा, अच्छा। अरे वाह, मनीषा? वा भी आड़े है। तो मनीषा ठीक सै ना? घरां उसका जी लाग रहा है उड़ै ससुराड़ में? हाँ, बढ़िया तरियां जी लाग रहा है। अच्छा, अच्छा, अच्छा। अर बेटा, वा कुछ काम आ रही है आड़े। के काम के आवै थी माँ आड़ै? बेटा, उसने कुलदीप ने भेजी सै वा। वो कोई कारोबार करता होगा। अच्छा। तो इब आड़ै अपना हिस्सा मांगण आई सै। हिस्सा क्यां का माँ? बेटा, उन्हें कारोबार करण ती रपिये चाहिए होंगे। ओ। इब उसकी कोई चाल सै, के सै, हमने तो बेरा नहीं। माँ, फिर हम कित तै ल्यावां पैसे? दो किल्लड़ी सै ये, अर इब तो कर्जा भी रह रहा है। बेटा, ये बात तो मैंने उससे कह दी। वो तो वा चाहो तो उन्हें समझा सके है, पर इब तो वा एक बात कह रही है। हाँ। अक अच्छी बात नहीं होगी जब मैं अपना हिस्सा ना लेके गई तो। माँ, हिस्सा ही दो किल्ले में तै। मैं बात करूंगा उसतै, नू क्यूकर, नू थोड़ा होया करे। अर के बेरा हंसी मजाक करता हो कुलदीप। ना बेटा, हंसी मजाक हो तो वा मेरे तै बता दे है। अर माँ बेटी का के हंसी मजाक है? इब वा आई है तै अपना प्रॉपर्टी का हिस्सा लेण आई सै। इब बेटा, तू देख। माँ, हिस्सा मैं क्यूकर, दो किल्ले सारे हैं, अर वो कर्जा वो क्यां तै तारूंगा? मैं तो बीच बिचाळै फंस गया माँ। तू बता के करना चाहिए? ले मैं एक बार बतलाऊं उससे। मनीषा, मनीषा ए, ए मनीषा। हाँ भाई। आए, माँ के कहण लाग री, के कुलदीप ने के कही है? भाई, मैंने माँ तै सारी बता दी। नहीं, बता ते दी, हम कित तै हिस्सा ल्यावां कि, हैं? पैसे? भाई, मन्ने के उसका कही थोड़ी ना, उसने आप मेरे ते या बात कह के भेजी है कि तू ये सारी बात कह दिए, अगर अगले राजी हो तो मन्ने बता दिए, मैं तन्ने लेण आ जांगा, ना उड़े बैठी रहिए। ओ तेरे। इब देख कौन से धर्म संकट में पड़ गए। इसने घरां बिठावां और उसने इतनी बड्डी बात कह दी। मैं एक बार फोन पे बतला ल्यूं उसके गेल्या। हाँ भाई, तू बात कर ले। एक मिनट रुक माँ। हेलो कुलदीप। हाँ, राम राम। रिश्तेदार, के कह्या था तू इसने? आया मनीषा, हैं? तन्ने कुछ नहीं कही? ये तो नाटै, बोले मन्ने तो किमे कही है नहीं। अच्छा, या कोई काम करना, या के काम धंधा करेगी? अच्छा, ठीक सै रिश्तेदार, राम राम। के हो गया बेटा? के कह, के कह कुलदीप? माँ, कुलदीप नू कह है, या ब्यूटी पार्लर बनाने की सोच रही है, और कुलदीप नाटै है, या नू कह मैं चाहे अपना हिस्सा ल्याऊं, अर या अपना हिस्सा कभी कती नहीं मानदी, मन्ने समझा ली दाऊं, या नू बोले मन्ने पैसे चाहिए, और ना, मन्ने कह दी भी तू अपने घर ते ले आ, बोले मेरा हिस्सा आवा है उड़े, मैं उड़े ते ले आऊंगी। हाय, तन्ने शर्म नहीं आई? तो मन्ने के गलत कह दी? मेरा हिस्सा सै इस घर में। फिर तू बटेऊ ने बदनाम क्यों कर रहा है? तू अपना नाम लेकर स्यामी आवा ना म्हारे। अक मन्ने चाहिए हिस्सा। थाने सीधा राह तो समझ में आवे कोन्या, तो कड़े तै तो बात शुरू करूं। ए लाडो। मन्ने तो बेटा माँ डट जा। शर्म आवे, मन्ने इसते जन्म दिया। या ये ढाल की ना मान्या करे बात ने। अच्छा, तू नू बता, किला भी दे देंगे और जो पैसे मांगे थे वो भी दे देंगे। ना बेटा, क्यों दे देंगे? इसने के कर रखा है, हैं? इन्हें तो खाया ही है। अरे म्हारे ते पूछ, तेरे ते पूछ, तेरे क्यूकर कमाया है इस घर में? आए लाडो, नू बता, देख, इतना भाई दो किल्ले में के जमींदार हो सै, और मेरे भी बालक सैं, हैं? और घर का देख के हाल हो रहा। बेटा। भाई, कोई एहसान कोनी करया, और माँ तन्ने भी, सारी दुनिया करे अपना बालकां खातर। के गलत करूँ सूं? कानूनी हक सै मेरा, मेरे बाप की जायदाद सै या, उसमें मेरा बराबर का हक सै। देखे बेटा, या तै इब इस घर में कदम रख्या है ना, पूरे कानून पढ़ के आई सै। इसने बेरा था, ऊं तो ये देवे कोन्या। अर कानून का रास्ता हमने दिखाण लाग रही है। शर्म आणी चाहिए तन्ने, डूब के मर जा। ना शर्म आती ना माँ, तो या बात कहती ए नहीं, या आड़ै आवै ए नहीं। बेटा, मैं तो अपने आप ने कोसूं। ना, ना, माँ। या पैदा होई थी ना, जब भी इसकी घेटी में गूठा दे दूं ना, आज यो दिन नहीं देखना पड़े मन्ने। आए लाडो, म्हारे लाड प्यार में, तेरी परवरिश में कोई कमी रह गई थी के? मैं थारे दोनुआं के फालतू के लटोटर देखण कोनी आई। थारे धोरै पूरे 2 दिन का टेम सै, या तो मेरे हक की प्रॉपर्टी मेरे नाम कर दो, नहीं मन्ने कोर्ट के थ्रू भी लेणी आवै है। हट ले बेटा इसका। ए माँ, ए माँ, रहण दे। इसने एक दिन में तारे दिखा दूंगी, इसको मार मार रैपटे। कोई बात ना। जी, या छोरी के कहवै थी, मन्ने अपने कानां सुनी, ये बात के ठीक सै? के करां जब हिस्सा मांगै अपणा। क्यां का हिस्सा? अर ब्याह पाछे क्यां का हिस्सा छोरी का? सोनिया, म्हारे देश का जो कानून है ना, कई बार तो इसा लगे के कानून बना रखे है। बाप की प्रॉपर्टी में तो हिस्सा चाहिए इसने, और जो हिस्सा नहीं दिया ना, तो कोर्ट कचहरी में घिसकावैगी हमने। क्यों, इसके हम किमे लागते कोन्या? कति बेशर्माई पे उतर रही। आपने समझाई क्यों ना या? समझा ली मैंने तो, माँ ने भी समझा ली। इसके ब्याह में कर्जा लिया, एक किल्ला डिगाया, इब वो कर्जा तो उतरया नहीं। अर इसने अपना घर खर्चा क्यूकर चालेगा? देखियो, यो घर का हाल के हो रहा है, पहला इतना कर्जा सिर हो गया। तो सोनी, वा ए बात मैं सोचूं हूँ, तू समझा के देख ले, तेरी मान जा तो। जब ये आपकी ना मानती, माँ की ना मानती, तो मेरी के मानेगी, हैं? मन्ने लागे है अच्छी बात तो किल्ला तो देना पड़ेगा। अपने धोरै के रह जाएगा फिर? सै किमे किल्ले के सिवा? और जे ना दिया तो जेल में पड़े चाकी पीसूंगा। लेकिन सामाजिक ताना बाना इसका बंद करना पड़ेगा। मैं भी सोचूं, क्यूकर आई है? कोई बात ना, तू चिंता मत करे, मैं आप सुलट लूंगा। चिंता ना करूं, सारी चिंता तो मेरे पे है। हिस्सा मांगे, हमने तो कदे हिस्से मांगे नहीं आज ताईं। के बात? 2 दिन हो गए हैं पूरे, के सोची थामने? थम अपनी मर्जी तै हिस्सा दो हो या फिर मैं कोर्ट में जाऊं? बस यो दिन देखना था, शर्म तो ना आती, कहती है ना। सोनिया, चुप हो जा तू। ठीक है जब या, चुप क्यों हो जा? इसने अपने बालक नहीं दिखते, क्यूकर पलेंगे, हैं? या तो आगी मुंह ठा के, शर्म तो इसके कोन्या। और तू कह इसने है, दो चमाट मार ना इसके मुंह पे खींच के, या डिग जा आड़े तै। आड़े धरना दे दिया इसने। आए। दीपक। काका, राम राम। राम राम। के रोला कर रहे हो? रोला के कर रहे काका, यार ये मनीषा। अच्छा। बोली धरती में तो हिस्सा चाहिए। नू बताओ, इन्हें हिस्सा दे देंगे, आड़े बालक क्यूकर पलेंगे? इसने अपना घर नहीं दिखता के? हिस्सा? क्यां का हिस्सा मांगे बेटी? क्यों? मेरा हिस्सा कोनी इस जमीन में? भाई, तू न्यू बता, तू भी हिस्सा लेगी? ये क्यों नई लकीर काटण लाग रही सै? के करेगी तू हिस्से का? मेरा खुद का ब्यूटी पार्लर करूंगी। ओहो। खा लिए ब्यूटी। अच्छा, फिर एक बात बता, जब बेटी वो ना चाल्या तो? पहले उल्टी सोच लो मेरे खातर तो। उल्टी तो सोचण खातर तू चाल रही सै। देखे, मैं बताऊं तेरे ते, एक बात सुन ले उरे ने। तू आज हिस्सा लेगी ना, तो हिस्सा प्रॉपर्टी में तो ना ले, हिस्सा लेगी तू अपने भाई में तै और अपनी माँ में तै। न्यू बता दे, तड़के तन्ने भाई की जरूरत पड़ेगी, फिर भाई कड़े ते ले आओगी? क्यों, हिस्सा लेण तै के मेरा भाई मेरा ना होवे? अच्छा, आए, तू इब तो आण के तन्ने बगड़ में झोला टेक दिया, तड़के किसके टेकेगी? अर बालक सै ना तेरे? आए, बालक सै ना? हाँ। फिर भात कौन भरेंगे ये किल्ले तेरे? मेरा भाई भरेगा मेरा भात। हे बावली, जो इन हिस्सा के लालच में धस जा है ना, उन छोरियां की बेली अड्डे पर धरी रहे हैं, उनका भात ही नहीं पावती। आड़े तो सब कुछ ले जागी, तब भात छुच्छे की बाट मत ना देखिए तू। दे बाण। सब भरा हाँ आपके। हाँ। भाण का भात। देखे, मैं समझाऊंगा तने, बैठ आराम ते, हिस्से के चक्कर में ना पड़े। और सुन, कानून तो कह तेरा हिस्सा है, पर समाज, तू दो फाड़ कर देगी। तड़के से ना बालकां ने ब्याहवेगी, कोई बात ही कोन्या। उस दिन तू अपने आप ने लाचार बतावेगी, और आज तू छाती में हाथ मारे है, अक मेरा हिस्सा दे दे ना तो मैं कोर्ट ते ले लूंगी। भाई तै बड़ा धन सै के? तू न्यू बता दे, ये तेरा बालक सै ना, फिर उन खातर मामा कित ते ल्याओगी? दे देगा कोर्ट? तन्ने भाती चाहिएंगे, वो कोर्ट के तन्ने भाती भी दे देगा। हिस्सा दे सके सै, रिश्ते नहीं दे सकता। कोई ना काका, तन्ने हिस्सा चाहिए ना? कागज, ना, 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 ना। भाई। कागज तैयार करवाओ और मैं आज ही साइन कर दूंगा। भाई। दीपक, तू डटे। मेरे पे गलती होगी भाई। गलती का तो नहीं बेरा कोन्या। गलती होगी। छोरी, जिस दिन तू भेली लेके भात नोतण आवेगी, उस दिन इस देहल पे क्यूकर चढ़ जाएगी? और तेरे कैसी जो लालच में धसे हैं ना, उनकी भेली अड्डियां पै धरी रह ज्या सै। या बात समझा काका इसने। या ए समझाऊं सूं, बता छोरी तेरे समझ में आई कि ना? इसके कोन्या आवे। आवेगी। काका। तू भाभी डट एक बार। तेरे धोरे दो चीज हैं, एक बलना तेरा हिस्सा है और एक बलने यो घर और यो तेरा भाई सै। बता, तन्ने कौन सा चाहिए? मन्ने मेरा भाई चाहिए काका, मेरे तै गलती होगी। ए लाडो, ये किसी बावली बात करी थी तन्ने? चोखा यो तो मैं टेम पे आ गया। और सुन लाडो, तन्ने तो बेरा कोन्या, के तो तेरी माँ ने बेरा है, के हमने बेरा सै? ये ठाडे घर में रिश्ता करण खातर तेरे भाई ने किल्ला बेच दिया और कर्जा ठा लिया। वो थी बहू तेरा भी ना सै। न्यू ही करया था, अक काका, बेबे ने ठाडे घर में ब्याहूंगा, चाहे मेरे पे कितना कर्जा चढ़ जाइयो। इसने कड़े राखी म्हारी। आए तेरे धोरे उड़े प्रॉपर्टी कमी सै, सै? अर जै हम म्हारे मिलता घर देखां, फिर तेरा के राह होई? ए बावली, ये तो देवता के सब आई सै तेरा। कड़े भगवान ने तू कोर्ट में बेचण जा दी। बड़ा बड्डा जुल्म करे थी छोरी। और सुन बेटी, मैं सरपंच हूँ, मैं तो रोजाना इसे केस देखूँ हूँ। प्रॉपर्टी तो मिल जाएंगी, पर फिर समाज में भाई नहीं मिलेगा। काका, हम इसका हक इसने द्यावांगे। अच्छे कागज बनवाओ और मैं साइन कर दूं। बाण, तू खुश रह, तन्ने हिस्सा चाहिए ना, तन्ने हिस्सा मिल जाएगा। तेरा जी करे तो तू कोर्ट में चली जा, और इस घर में आवे तो यो घर तो तेरा ही सै बाण। जितना कद्दे ताई या तेरी माँ रही या तेरी भाभी रही। रुक जा बेटा तू, जै तन्ने प्रॉपर्टी चाहिए ना छोरी, तो बेशक ले जा, पर आज तै पाछे तू नू सोच लिए, या माँ तेरे ती मरगी। इतना रोका भाई, इसने रोका मत ना। इसकी बात इससे पे छोड़ दी सै। ए, रुक जा माँ, इसकी भी सुन लो कोई। हाँ बेटी, बता तेरे के समझ में आई कि ना? काका, मेरी आँखां पे ना लालच का पर्दा पड़ गया था। अर माँ, मन्ने माफ कर दे, मैं तेरी गुनहगार हूँ। भाई, मन्ने तू चाहिए, मन्ने हिस्सा ना चाहिए। ये हाथ मत जोड़े बेटी, सर का ताज होया करे, तू उल्टा म्हारे ऊपर पाप चढ़ाण लाग रही। इसका मतलब थमने मैं माफ कर दी? ए लाडो, हमने राज के धो रे थे तेरे ते, हैं? कोई बात ना, तेरे समझ में आ गई ना, कोई बात ना मेरी भाई। तन्ने अपनी गलती का पश्चाताप है, तो हमने कुछ ना चाहिए। हाँ।